कते गेले है पांगबू एक दिन सबके हम चीनी चक न चीनी चक माय का है माय हां बिसार गेले का है माय घरे में बुझाई जब घरे में बुझाई माय बाबू बाबू के माय जे रे कथी कहै छै हल्ला करै छै कते चलो बारी में रहली है तू कते चलिए तो हम वो कामे करे चल के हम कथी करे चलिए 25,000 रुपया लाता देखी तो देखबी तो है बुढ़िया ओकर ताल देख लियो वहां अहाँ एकर ताल कते चढ़वा देबे या कथी कली मतारी तू देखी हमरा से अलगे रह हम तोरा हम कुछो नहीं कहै छु मांग ओकरा से न देबो तू देबो कि न देखबो अरे 25,000 कहां से दी हमरा 25,000 चाहिए कह दे लाबा भारी रुपया अहाँ कहां से देबे पैसा कहां से न देखबो तू देबो कि न देबो तू देबी कि न देबी तोरा कहलियो रे काम लगा दे छु तू जो काम कर चुप काम करबो हम अभी काम न देबो पैसा तू देबो कि न पैसा देख लियो ई काम नहीं देबो तू हो देबो कि न अरे कहां पाई अभी चल तोरा हम नौकरी लगा दी छु काम कमा खो आबे दा तू फरिया लेबो हम ये देखियो अहाँ के कहै छी ये वो होटल में काम लगा दियो से काम करत रहती अहाँ तो बाते नहीं हमर बुझैत रहै छी ओ होटल में कथी बढ़िया जगह ओकरा काम खोज के लगा देबी हम काम करू कि न खाली ल जब यहाँ तब ना तो सुनत रहै छी आ कहै छी रे बउआ चल नहीं जाय छै अब नहीं सुनैत रह कहां से हम ढवा देबे हे भगवान मैं कत गेल ई ओनिए गेलो कत मोर ढह गेलो चल क्या नहीं गेलियो कथी कर लग 25,000 रुपया मांगे छै 25,000 रुपया हां एगो बात कहू ये माँ ये अहाँ ई सब बचा कर राखब वो दिन बोले रात में जे माई के गला में का कते के होते हम एक दिन ल लेबै आई कान में दिया कहबो तो नहीं वो हर एक चीज पर निगरानी राखी है हे भगवान हम अब कत भाग जाऊ हम हां सुनो कत भागब अहाँ ई सामान सबके बचा के राखब ओकरा से दूरे रहब हम तो दूरे रहे छी तो हमरा तो हट घड़ी निगरानी में रख दे कोई गेले माय कोई गेले बाप ले सबके मार देबो देखिए मरबो केना फगली कोई नहीं घर में कत चल गई बुढ़िया सांचे के ओकरे कटबे तो चलिए नी माय तू खबो न करी माय छे माय छे कत क्या हमरा माय के देखला ए हम तो मैं के देखो नहीं देखले हम करने माय कत गेले गे माय गे सुनता तू सुनता हमरा देखे तू भागे छी तू सब भागे छ अरे भागब तू पैसा देबो कि न देबो अरे पैसा अभी कहां है कत पैसा देबो कि न देबी तू रे बैंक में गेल छलो अब नहीं हमरा अभी दे रे सुन न कनिका हमर सुन ना हमरा पैसा देबो कि न देबो तू सुन न रे बैंक में गेल छलिया ए बैंक वाला कथी कहल घरे घरे तू बैंक में जाय छा रे नुकाल छली तोरे डर से पैसा न हवे त हम कथी करू रे बहुआ छोड़ के भाग गेल रे तोरा कमाए में जाय दे ही नहीं हमरा पैसा देबो कि न देबो कह दे छियो रे सुन के बात हमर सुन ना
पैसा सुन लो बैंक में चल चली अभी अखाड़ साउन है कि साउन में देते अखाड़ साउंड में हमरा भी चाहिए पैसा 25,000 रुपया देबे के बुढ़िया तू हमरा नहीं कहू ओकरा कहिए भगवान हमरा तोरा देबो के पैसा तू देबो के पैसा अरे पैसा देबो हम कह दे छियो देबो देखबो तू देबो जब पाई निकालते त देख दे। ना देख देखबी तो अरे पाई देबो तोरा हम सुन ना नहीं हमरा भी चाहिए सुन ना हमर बात सुन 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 साउंड में कहल के निकलते नहीं हमरा भी दे कर्जा लगे ला कत से हमरा पैसा देखबा तू रे कर्जो वाला कोई नहीं दे छे कर्जा वाला कोई नहीं सुन ना, दे पहले हमर बात सुन ले ना तू अस्थिर थी हम सुन ये अखाड़ है साउन में बैंक नहीं हमरा दे हम अभी लेबे हम कर्जो ला के तोरा हम देबो पैसा लावा पैसा हे भगवान हे केना समझी एकरा हम कथी करिए रे बात बुझ ना तू देखबी तो कह दे छियो देख हम चल जाबो कतौ त हमरा देखबे ना चल लेबी तो हां त चल लेबी तो कथी करबे रे सुन ना कपाड़ अच्छा 1-200 रुपया तोरा अभी दे दे छियो 200 रुपया हाँ। 200 रुपया देखबा तू आ सुन ना 1-200 दे दे छियो आ बैंक खुलते तो तोरा हम नहीं हमरा भी चाहिए भाई हमने बुझी छिए जे जितने होते तितने का देखबी तो देख भाग जाबो भाग जेबो तू तो कह दे छियो देखबा तू भाग जेबो हाँ। भाग जेबो तो घर छोड़ के भाग जाबो हम कथी ला ले ना सब ला ले ना ला ले लेकिन भाग जाबो हम हाँ, तो छोड़ देखियो दे, सुन पार्टी में एगो खा। काम करू हाँ। अब भने मोबाइल ला ले के हाँ, छोड़ दे। अब फोन केकरा कर दे केकरा कर हम भेटबे नहीं करबे भेटबे नहीं करे अपना सुन चलू कत आ चलू आ साउंड में कलिका ढवा देबे नहीं दे। साउंड में ले देबे एकरा नहीं भेटबे नहीं कर हां चलू जहां मन लागत हाथ ले चल